शंखरापुर नगरपालिकाया ग्वसालय् व वडा ल्याः 6 व 7 या मंकाः ग्वसालय् शंखरापुर सक्व महोत्सव जूगु दु। माघ 16 गतेनिसें 19 गते तक जूगु महोत्सवया उलेज्या बागमती प्रदेशया संस्कृति पर्यटन लिसें सहकारी मन्त्री विमल ठकुरीं यानादीगु खः। महोत्सवय् सांस्कृतिक झाँकी, परम्परागत जीवनशैली, ऐतिहासिक सम्पदाया जानकारी, रैथाने उत्पादनया प्रदर्शनी लिसें बिक्री वितरण, ऐतिहासिक धार्मिक स्थलतय्गु जानकारी, स्थानीय जात्रा पर्वतय्गु जानकारी, स्थानीय नसाज्वलंया प्रदर्शनी, अथे हे नेवाः भ्वय्, परम्परागत प्याखं, म्ये, लोकदोहोरी, सांस्कृतिक भजन, ब्वमितय्गु प्रदर्शन, हस्तकला, काष्ठकला, प्रस्तरकला, चित्रकला, फोटो प्रदर्शनी लिसें प्यानल सहलह नं जूगु खः।